बाहर हांडे जा धक्के खाता, तन्ने न्यू ना दिखती के छोरी सवासण हो रही है, ये कॉलेज की पढ़ाई वढ़ाई भी पूरी हो रही है, के मैं रिश्ता रास्ता देख लूं, किसे तै बातचीत कर लूं, वो पंचायती बण्या रहेगा तू। अच्छा, तन्ने न्यू हांडदा लागूं सूं। रिश्ते चार पांच जगह जिक्रा चला राखे सै, ना बेरा हो तो। तन्ने तो जिक्रे चला दिए, तन्ने कदे मेरे आगे जिक्र चलाया कि मैं छोरी ती रिश्ता देखूं कि ना देखूं, अक किसा छोरा चाहिए, तू अपनी पसंद भी बता दे, कदे बताई है तन्ने ये बात? तो सयाणी, एक बात बता, मैं कोई खराब रिश्ता थोड़ी देखूंगा, और किते बढ़िया रिश्ता मिलेगा ना, जिद्दे तो। फिर तू किते गया भी है तीन चार जगह बताण लाग रहा, और गया है तो किसे छोरे हैं, किसे ना है, मेरे ते तो ना बताई तन्ने। अरे तेरे ते भी बता दूंगा, फिर तसल्ली हो जिद्दे तो बताऊं। अरे रोज गमीणे जा सूं ना मैं, मैं कोई न्यू थोड़ी सै अक उड़े खांड बूरा खाण जा सूं। अरे छोरयां खातर जा सूं, किसे का घर पसंद कोनी आंदा, किसे का बाळक पसंद कोनी आंदा, इसी ये बात सै। अर एक रिश्ता मेरे थोड़ा हा जच्या सै, बस उसकी बात चाल रही सै, वो बात पक्की होगी ना तो तन्ने दिखाए ल्याऊंगा। फिर बता दे मन्ने भी, छोरा के करे है, घर बार किसा है, माँ बाबू सै कि ना सै, किसे सै? अरे तू चालेगी, सारी चीज देखिए, और तू है ना, तै पूछ ली सारी बात बैठ के ना। मैंने कुछ मेरा नाम सुना, मेरे नाम की तुम बातचीत कर रहे हो। हाँ, तो तेरी बातचीत करे, तन्ने तो सुनाएगी। न्यू है, देख, तेरी पढ़ाई वढ़ाई भी पूरी होगी है, और मैं न्यू सोची, बे कोचिंग आगे करे जा तू, और इतने ब्याहण जोगी तू हो रही है, तेरा रिश्ता देखण लाग रहे सैं। पागल हो रही हो के माँ, इबे ब्याह ना कराना मन्ने। हम्बे, अरे लाडो मेरी स्याणी सै, समझदार सै। बेटी, न्यू सै देख, बेटी किसे के खटाई कोनी, राजा महाराजा के भी कोन रही। न्यू ना कहती बाबू, मेरा ब्याह मत करो, मैं न्यू कहूँ थोड़े टाइम बाद कर दियो, अभी तो पढ़ाई चाल रही है, नौकरी लागना है, फिर कर दियो। हाँ, तो एक बात बता तू, मैं अगले ते पहली यह बात खोल लूंगा, अगर मेरी छोरी आगे पढ़ना चाहो सै, तम पढ़ाओगे तो ब्याहूंगा, ना कोन ब्याहूं। और बोले। देख बेटा, इब तो छोरा देखण लाग रहे हैं, देखते देखते भी टाइम जाओगा, हैं? अरे इब न्यू थोड़ा ना कि ले हाथ में छोरा धरया है अर ल्या के खड़ा कर दिया अर फेरे दिवा दिए, इसी बात थोड़ा ना। इब तो टाइम लागेगा, तन्ने टाइम भी मिल जाएगा सोचण समझण का, देख तो ल्यां। देख माँ, ये मीठी मीठी बात मेरे आगे मत करे, बस मैंने कह दी, मैंने ना करना ब्याह। अरे बेटी, न्यू कोनी कहा करे सैं। तो बाबू जब नाटण लाग रही, धक्का थोड़ी है। साल दो साल तो न्यू लिकड़ जाएगा। अरे मेरी लाडो नै इसे घर में ब्याहूंगा, बैठी राज करेगी उड़े। न्यू कहेगी, बाबू, तूने बहुत बढ़िया काम करया। माँ, मेरा जी ना लागे थारे बिना, मन्ने ना करना ब्याह। अरे मेरी स्याणी बेटी, मेरी प्यारी बेटी, मन्ने बेरा है, म्हारा जी लाग जाएगा के तेरे बिना, हैं? तो फिर तेरे सिवा म्हारा कौन है? दूर कोनी करते, देख जो देख, या तो समाज की रीत सै, हैं? बेटी ने तो एक दिन पराया होना पड़े सै, हैं? फिर तू म्हारे तै दूर थोड़ी सै, तन्ने बुलाया करांगे, रोज तेरी माँ फोन पे बात करया करेगी तेरे तै, और हैं? राजी खुशी बुझ जाएंगे। जब आ जाया करिए, हाँ। बैग ठा के अपना, ना हम म्हारा होगा तब हम मिल आएंगे तेरे तै। हाँ। पर न्यू मुंह फुला के ना बैठे। अरे इब्बे कोना करते, इब्बे तो टाइम लागेगा। तू न्यू क्यों सोचण लाग रही है कि ले भाई, मिल गया और कर दिया परथा। न्यू कह्या करे माँ, ब्याह के बाद में बेटी पराई हो जाया करे। तेरे माँ बाप न्यू सोचेंगे, जो हमारी बात थी, उनने पूरी कर दी। ये बेटी अपने घर की है, कोई याद ना करया करे फिर। अरे हम पराई कोनी करां, बावली कोनी। देख बेटा, पांचों उंगली बराबर ना होया करे, ठीक है? वो कह दिया करे ना, ब्याह का लाडू जिसने खा लिया वो पछता लिया, जिसने ना खाया वो पछताया। तो लाडू न्यू ही खा लेंगे बा। हलवाई के मिले था। हाँ, इसी ऐसे मिठाई लाड़ी। 1 किलो लाडू है ना, मैं सान आऊंगा। एक बात पूछूं? दो पूछो। तू मन्ने न्यू बता, तन्ने ऐसा मेरे में के देख्या जो मेरी गैल ब्याह कर लिया? देखण ने था ए के आप में, बेरा मन्ने क्या करा, होने लग गया ना, जब न्यू लाग्या करे, मेरे फूटने ते फूट गए। क्यों मनदीप, गलत कही? और के भाभी? भाई, वो कॉलेज में जाना था, थोड़े रुपये की जरूरत है। अच्छा, बोल ले तू तेरी भाभी के, रुपये मांगे मेरे पे, क्यों भाई, कोन्या मेरे धोरे रुपये? कही भाभी। के बात है? वो मेरे कहने बोल पड़ा था, इसमें भी आपकी दिक्कत होगी। चुपचाप रुपये काढ के दे दो उसने। मन्ने बेरा है, थारे दोनों देवर भाभियां की ना एक बात रवे है, मैं तो खामखा ई भूंडा हूँ थारे बीच में, करनी तमने अपने मन की। तो फिर आप के चाहो हो, म्हारी देवर भाभियां की एक बात ना रवे? तो राख लो, आज रुपये क्यां चाहिए भाई तने? ओ भाई, थोड़ी जरूरत पड़ रही थी। क्यां में जरूरत पड़ रही थी, न्यू तो बता दे। को प्रैक्टिकल है, अक फीस देनी है, अक मोटरसाइकिल में तेल घलाना है। किसी बात करण लाग रहे हो आप? वो कॉलेज में जाओ, बाहर जाओ, के बेरा की जरूरत पड़ जा, न्यू सारी चीज आप तो बता बता करेगा के? मेरे दोस्तां का सर्कल है, सारे एक एक वार बांट रहे हैं, पार्टी देनी पड़े है। तो आज मेरा दिन आ रहा है पार्टी देने। देखिए इसकी बात, तन्ने ना यो सिर पर धर लिया। पहले ना तू ना ली थी जब तई, मैंने खींच के रखा करता, मेरे से बोल्या भी ना करता, अर इब देख क्यूकर पटापट जवाब दे है। तो वो मेरा छोटा देवर है, मैंने बालकां की तरियां राख्या है वो। किस तरह कह सको आप या बात? अर बिठाऊंगी मैं तो उसने सिर पे न्यूए सारी जिंदगी। काल नै इसका ब्याह भी होगा, इसकै बहू भी आवैगी, फेर थारे चूंटे पाटते हांडेंगे, बिठाऊंगी सारी जिंदगी। भाई, इज्जत की इज्जत देखी जागी, तू इब की बात कर ले। जुल्म हो गया भाई। तू छोड़ ना इसने, मन्ने बता, कै रुपये चाहिए तन्ने? भाभी, जरूरत तो 500 रुपया की है, लेकिन 1000 एक दे दो। 2000 दे दूं? हाँ, दे दो। 50,000 दे दे, सब किमे दे दे इसतै। तो सब किमे इस्से का है, बकवास करण की जरूरत ना है। खा लिए खून भाई। भाई, ले लिए जद हूँ मैं। एक बात बता, इसा राना खर्चा करण लाग रहा भाई, के बात है? अंबानी ब्याह राख्या हूँ मैं? अंबानी का तो कोनी, लेकिन इतने भी कम कोनी। अरे इतने कम कोनी, मैं न्यू कहूँ घरां घी हो जा ना तो ओटड़ियां का ना लिप्या करते, अपणा घर देख के चाल ले। ले, 5000 रुपये। पागल हो ली के? 5000 रुपये हैं, 5000 का के करेगा यू, हैं? अरे 100-200 का होया करे। कड़ा हाथ में पकड़ा दे भाभी। ले, ये 200 रुपये ले जा। भाई, जरूरत 500 रुपया की, दिए तन्ने 300, 700 दे दे। हो गए होंगे। ई छोरे ने दे दो ये रुपये, आप आले में तो ना लाई मैं, मेरे में तो लाई थी काढ के ने। ठीक सै भाभी, मेरे ऊपर घोळो मन्या, तुम 700 बतेरे मन्ने। ठीक है। कोई ना, मैं 200 और ले जा, ले। ठीक है भाभी। ठीक है भाई, मैं जाऊँ। लुगाई, तू बिगाड़ के मानेगी छोरे ने। कितना ना बिगड़े वो। और वो भी एक बात बताओ, माँ बाबू इसका है नहीं, कौन करेगा उसके सारे शौक पूरे? मतलब इसके कोन्या माँ बाबू, मेरे भी कोन्या? हाँ, तो पागल हो रही। उसने दिख्या कुण है अपने सिवाय? हम दोनों तो दिखां हां, और वो भी बालक ने ना जरूरत पे चीज मिल जा, अर 10 रुपये ना जेब खर्चे के मिल जाए, इतना ही बतेरा हो है। अगर यो 500 मांगर 5000 देंगे ना, तो काल ने यो बड्डा कांड करेगा, उलाहण्या में नाम आओगा। हैं? बड्डे कांड करेगा, कुछ कांड ना करे मेरा देवर, इसे संस्कार ना दे रखे उसते। और उरे दो रुपये। संस्कार ना दे रखे, तू तो मेरे लेवेगी, हैं? तनख्वाह पर आंते ही सारी तनख्वाह तेरे हाथ में दे है, ड्यूटी पर आंते ही यो, हैं? महीने आले दिन। कोई बात ना भाई, थारा देवर भाभियां का न्यारा है इससे। मेरा तो जी इसका ट्रांसपोर्ट का ही काम है। बढ़िया है जी, ट्रांसपोर्ट का के छोटा काम हो सके, इसमें तो न्यू कह सै कमाई का ओड़े कोनी धंधा। हाँ, बाकी जिसने आप तो बताई ना मनोज ने, हाँ। रिश्ते के बारे में, म्हारा वो जी साथी रह रहा है, म्हारे उड़ै गाड़ी चलाया करता वो। हाँ, अच्छा। हाँ, न्यू है ना, जुकर कई वो मतलब थोड़ी घूंट घांट भी मार लिया करे, उसकी बात पर हम भरोसा तो ऐसा है करया करें, वो बाकी दिल का अच्छा है, क्यों? ना, बढ़िया सै, म्हारे तो वो दूर की रिश्तेदारी में पड़े सै। अच्छा, अच्छा। और आंदा जांदा रहा करे कई बार। अच्छा, अच्छा। उसने जिक्रा छेड़ दिया, न्यू बोल्या, ये उड़ै जा आओ। अच्छा, नंबर उसने दिया आप तो म्हारा? हाँ, सारा उसने बताया ना, मन्ने के बेरा पाटा था, आंगली सीध तो कोई न कोई करया ही करे है। हाँ, ना, इसा है जी, आप आगे के लको है, क्यों, वो तो रिश्ते की तो बाद की बात है। देखो, थाने सब कुछ ठीक लागे, अर 14 पे पेटा भरे तो करियो ना, तो कोई जबरदस्ती कोन्या। न्यू है, 2014 की बात सही है, 14 में तो माँ बाबू एक्सपायर हो गए थे, केदारनाथ जा रहे थे। अच्छा, अच्छा। वो नहीं आई थी उस टाइम पर। वो बाढ़ आई थी। हाँ, उसमें, और जाऊँ था मैं भी। अच्छा। वो मेरी छुट्टी ना हुई, मन्ने गाड़ी लेके जानी पड़गी। और मैं, हाँ, तुम जाओ। मैं कहूँ, वो तो फिर इसे गए, अक उल्टे आए एक या तो जी देखो, भगवान की मर्जी सै। हाँ। हैं, वो है तो जिवाणिया, वो है मारणिया सै, बस जिसके सांस सै ना, वो है जीव सै, बाकी उस टाइम पे मनदीप था बालक। अच्छा। फिर जी वो पढ़ाया लिखाया, आगे लाया, माँ बाबू के जाण का के थोड़ा दुख हो है। ना। फिर कदे इस में कमी महसूस नहीं होने दी, बहुत लाडला बना के रखा जी। बिल्कुल बेटा, तेरी 100 की 100 बात सै, और तन्ने तो है ना सारे फर्ज निभाए सै। देख, मकान भी कितना बढ़िया बना दिया, भाई पढ़ाया लिखाया भी सै, सारे फर्ज पूरे करने लग रहे सै। हमने तो इसी रिश्तेदारी चाहिए थी। न्यू कहा करें जी, तगाजा नहीं बरत्या करते। ये बता, आपने मेरे विचार देखे हैं, कम से कम छोरे ने तो देख लो। कोई बात कोनी, वो भी तो थारे भाई सै। और जिस घर में संस्कार हो, बढ़िया विचार हो ना, तो पूरा घर परिवार बढ़िया ही पाया करे सै। अरे वा तो बात आपकी ठीक सै, बाकी झूठ का देख जी को धन नी होता। मैं तो अपने धंधे में भी या ए बात अप्लाई रखा करूँ। मखा भाई, साची बता के मेरे पाछे 100-200 रुपये फालतू ले लियो, हाँ। लेकिन झूठ मत बोलियो। बस, या ए बात। हाँ, मन्ने है जी झूठ ते नफरत। न्यू है, बिजली वाले में लाग गया जी। तो हकीकत बताऊं, ना तो चमन्नी लागी घर ते, मेहनत करी, मैंने इसते एक बात कह रखी थी, कितना ए खा, ओढ़ण पहरण का, खुआण प्याण का लाड है, लेकिन किते रोले में उजाले में पा गया ना भाई, तो लोग न्यू कहेंगे, "अक बिना बाप का था, ठीक बात। बिगड़ेगा।" माँ, या बात मत आण दिए, पर इसने भी जी छोरे ने लिहाज राखी मेरी। चलो, बढ़िया। ना देखी तो रोले में नाम आया आज ताईं, अर भगवान की दया तै कामयाब हो गया। बढ़िया जी, बढ़िया घर का बालक तो बढ़िया ए पाओगा। चलो, तम कहो सो ते वो बुला ल्यो, हाँ। निगाह मैं काढ ल्यूंगा। मनदीप, आइए। हाँ है, थोड़ा देखो। हाँ, राम राम बेटा। बैठ जा। हाँ, बस ठीक, बात तो तमने सारी बताई थी। हाँ, हाँ, और बढ़िया है, लंबा ठाडा। 23वें साल में इब लागेगा। हाँ, उम्र भी सही है। हाँ, 23वें में इब लागेगा। कै तारीख का जन्मदिन तेरा? 2003 का, 4 जुलाई। जन्मदिन पूछी है। 4 जुलाई। 4 जुलाई ने लागेगा। अच्छा, कोई ना, शर्माओ से। न्यू है ना जी, थोड़ा जा। कोई बात ना बेटा, कर ले काम। तो मन्ने तो बेटा यो रिश्ता सै मंजूर। इब तामे है ना, कद आओगे, अपना घर बार देख ल्यो, छोरी देख ल्यो, अपना भी बालक सै ना, इसे सै पत्ते सै, अपना राह जाणा, राह आणा, और सुथरी पढ़ रही सै। ना जी, ठीक सै, आप के झूठ बोलोगे, मैं न्यू कह रहा हूँ। इब ठीक सै, सारी चीज आपने देख ली, पेटा भर गया, और तसल्ली कर लियो म्हारे बारे में, गाम गुआंढ में किसे भाई फलाण्या परिवार किसा है, हैं? दाऊं पेटा भरियो आपका। न्यू कहा करें, गाहक अर छोरी आले का बहुत दाई दिलो है। वाह, कोई बात कोनी जी, न्यू कहा करें सैं, बोला खड़्या नहीं दिखे तो पड़्या के दिखेगा। हाँ। मन्ने आके देख लिया, कित्ते बूझण की जरूरत कोनी, अर मेरे दिल ने गवाही दे दी। जड़े दिल गवाही दे दे ना, उठे रिश्ता कर भी लेणा चाहिए। सुणै है के? थोड़ा मीठा बे, अर थोड़ा फ्रूट रायता बणा, अर बढ़िया सा खाणा तैयार करे। बेरा नहीं, का खंड्या पड़्या सै। क्या लग रही है? ये खोर ना साफ करूँ हूँ, डांगर नहीं बांधूंगी। मैं न्यू कहूँ सूं, थोड़ी बहुत देर आराम भी कर लिया कर। सवेरे 4 बजे उठ के सारा दिन लागी रह सै, हारै कोन्या के तू? फिर के करूँ, खाली बैठे टाइम पास ना होता। और मेरी इसी आदत कोना पड़ोसियां के बैठ के ना चुगली पीटूं। अरे छोरी ने लगा दे थोड़ा बहुत काम, वा सीख लेगी, अगला घर की होगी तो आगे न्यू हो जाएगी। अब भाई माँ बाप ने बढ़िया काम सिखा रख्या सै। इसा तो वा कर लेगी, सिखा रख्या सै मन्ने। अरे तू क्यों चिंता मान रहा है? पहले न्यू तो हो, हाँ, छोरी का रिश्ता तू देख आया, ले देखा वाली होगी, जब तो उसने और आगे के मैं सिखाऊं। तू न्यू कह रहा है रिश्ता देख के आया, मैं न्यू कहूँ सूं, मैं तो पक्का कर आया रिश्ता। सच्ची? हाँ, और के। तन्ने तो बताई भी कोना। तू है ना, ये लुकम छिपी के खेल बहुत खेलण लग गया है। बता, इब आके खड़्या हो सूं, बताण लाग रहा तो सुणै है कोनी। फिर तू जावै जब ना माँ मुंह माथा फूक के जावै कि मैं देख के आऊँ छोरा, और फिर मैं तैयारी तो कर। अरे तैयारी भी कर लिए, इब तो मैं देख के आया सूं, आगले भी छोरी ने देखण आवेंगे, तन्ने बता दूंगा कद आवेंगे। फिर इब बता के ना तू, अच्छा न्यू बता घर बार किसा सै, के आर टेर सै, के मस है, नामी गिरामी, माँ बाप के करे हैं, छोरा के करे सै, के बता तो दे। सारी चीज बताऊंगा, सुनेगी तो। तै तो चुप कोनी होंदी, तै आगा के बोल सै। सुन, बढ़िया तो गांव में कोठी, और बढ़िया गांव में इज्जत सै, दो भाई सै, और जो आप रिश्ता करा है ना, वो छोरा सरकारी लाग रहा है बिजली बोर्ड में, और माँ बाप उनका सै कोनी, छोरी सै ना सुख पाओगी उड़े। तेरी सारी बात ठीक लागी मन्ने, छोरा भी नौकरी लाग रहा है, भाई भाभी हैं, पर स्याणा, माँ बाप सिर पे कोना ना, या बात कोना हजम सी हो रही। फिर तो की भाई भाभी इसे होया करें हैं, कौन किसका हो आज के टाइम में? स्याणी न्यू कोनी होया करे सै, तू कित्ते रिश्ता देखेगी ना, एक आधी कमी तो पावेगी, न्यू तो रिश्ता है कोनी हो। इब न्यू तो इब म्हारी छोरी उस घर में ब्याही जागी, हैं? और फिर वो के नाम है, वा उसकी बडली जो जेठानी बनेगी, वो अपनी चौधर चलाओगी घर में, और म्हारी छोरी आड़े नौकर। अरे किसी चौधर, उनके तो विचार इतने बढ़िया सै, उसने बेरा सै भाई ने के करया है, भाभी ने पढ़ाया सै, लिखाया सै, नौकरी लाया सै, और उसका ब्याह करण लाग रहे सै। इतनी बढ़िया और संस्कारवान घर सै, मैं इनको पूछे ना, मेरे तो उड़े बात करी ना बैठ के ना, पेटा हा भर गया। और स्याणी, तन्ने भी दिखा ल्याऊंगा, तेरा जच जा तो तू कर लिए, और तेरा जांदी जचेगी। और बताऊं? स्याणा, मैं नू ना कहती अक मैं जाके ना देख के आऊंगी, मन्ने नू भी बेरा सै तेरी इकलौती बेटी सै, और तू घर बार टोहगा तो बढ़िया ही टोहगा। अरे नू है, बस थोड़ी ही बात हजम सी ना हो रही, जा म्हारे तेरे आगे धर दी। बावली बात करे है तू, सारी जगह सब किमे ना मिल्या करे सै, किमी न किमी कमी जरूर पाई जाएगी। इब तू एक बात बता, अपना भी आवेंगे तो एक आधी कमी तो अपना भी होगी। हाँ। अपने नू कह देंगे, अक छोरी के भाई कोनी। बोल, ये कोई बात हो सै? या तो बात तो ठीक है। ये मैं छोटी मोटी बात है ना, गोलियां नहीं करे सैं, आप ना रिश्ता करना सै, और बढ़िया घर सै, बढ़िया रिश्तेदार सै, मैं कुछ इस काम नै उक्का कोनी अभी। फिर तू बाहर उरेन परेन बैठ के भी किमे तसल्ली करके आया सै कि नहीं? अक उनके घर तै चाह पाणी पी कै ना उठ कै ना। हाँ भाई। Are टेर किसी करी तेरी तू गया। ओहो, मैं कुछ सेवा पाणी भी कोनी मिलता, जूस और किते मीठा भी हुआ दिया और मन को रायता, सलाद, और ऐसे, और इतना बढ़िया पढ़े लिखे परिवार सै। सच्चे? हाँ। फिर तुम्हारी छोरी राज करेगी। खूब है। मिल्या किमे चैन सा? हाँ माँ, चैन तो हो गया, भयंकर सर दुखे था, इब आराम होया थोड़ा। अच्छा, मैं तेरे ते एक बात करना चाहूँ थी। के माँ? अक तेरे बाबू नै तेरे ते एक छोरा देख के आया है, अर तेरे बाबू को सब किमे समझ में आ रहा है, छोरा भी, छोरे का घर बार भी, सारी चीज निगाह में कड़ गई। और हाँ, मैं कहती नौकर चाकर हैं, कुछ भी काम ना करना पड़े। अरे एक बेटी नै के चाहिए, हैं? छोरी के तो सपने होया करै ना, अक ना मेरा राजकुमार आओगा घोड़े बैठ कर, मन्नै लेकर जाओगा। तो वो राजकुमार तै कम कोन्या, इतना लंबा ठाडा सुथरा छोरा सै, तेरा बाबू बतावै था मेरे ती। देख माँ, फिर होगी तू शुरू वे बात करनी। जिब मन्नै न्यू कही थी कि मन्नै ब्याह ना करना, अगर मेरा कोई भाई हो अर तो मैं एक टाइम पे सोच लूँ कि मन्नै ब्याह करना है, मेरा भाई ना है, तो चिंता कितनी रहेगी मन्नै थारी। तू म्हारी चिंता क्यों कर रही है? तो और किसकी चिंता करूंगी माँ? बेटा देख, बेटी तो किसे की ना घर में बैठी, अर ब्याह तो देख करना ही पड़ै है। इब हम इसे भी कोना किसे नै न्यू कह द्यां, घर जमाई बनकर हमारे घर रह लो, क्यों? आगले के कहेंगे, अक हमनै इसा घर बार ना चाहिए, हम तो छोरी लेण आवांगे, अपणा छोरा कोना देवां। कौन मानेगा इन बातां नै? कोई ना माने। मेरा मन ना मानता थारे तै दूर होण का। मैं एक पल भी दूर ना हो सकती थारे तै, या तो पूरी जिंदगी भर की बात है। किसी बात करण लाग रही है? तेरे तै पहले भी समझाऊं थी ना, जब तेरा जी उचटे, जब तेरे माँ की याद आवे, तो आजकल तो वे फोन भी चाल रहे हैं, फोन पर बात कर लेवे, हैं? और कह दिए, फिर अगले नै कह दिए, जी मन्नै फिटा ल्याओ, तो अगले नाटैं थोड़ा ना गे। इब तेरे बाबू नै तो मेरे आगे नै इतनी तारीफ कर दी उनकी, इतनी तारीफ। और सुणे, पाणी ना प्याया, पाणी की जगह जूस प्याया सै, और खाणे का वो उसका तो मतलब सलाद। नहीं, के कहना चाहूँ मैं कि अपना कुछ ना है, अपना भी घर बहुत बढ़िया है। आगी समझ, क्या चीज की कमी अपने घर में? मैं कमी की बात ना कहती, मैं तो न्यू कहूँ, जो एक लड़की सपने देख्या करे ना, वे सपने तेरे उड़ै पूरे हो जाएंगे। और न्यू बता तू, एक माँ बाप नै के चाहिए? उसकी बेटी भले घर में जावे, ऊंचे खानदान में जावे, हैं? और वो खानदान इब हमनै मिलण लाग रहा, तो तू क्यों ना करण लाग रही है? और घणी ना ना करया करे ना, फिर मनचाहे रिश्ते मिलते भी कोना, फिर पाछे तू भी पछताओगी और हम भी पछतावांगे। ठीक सै माँ, जो करो वो कर लो। देख, मेरी बात सुन, मेरी बात सुन, मेरी लाडो, जो करो वो करो की बात ना है। मैं न्यू चाहूँ, हाँ, वो आजकल न्यू कहा करे ना, अक भई बेशक तै मिल लियो, देखा दाखी कर लियो, तो तू मिल लिए नै। ना, अगले भी तो वो कहा करे ना, वो खुले मिजाज के माणस हैं, तो तू मिल के देख लिए। हाँ, तन्नै पसंद आओ तो तुम्हारे तो बता, पर एक बार देख तो ले, तू मिल तो ले, बातचीत करके तो देख। ना माँ, बाबू नै बात कर ली, बाबू नै हाँ कर दी, जबान दे दी, न्यू थोड़ी कि मैं नाट जाऊंगी। बाबू की इज्जत का सवाल है, कर दियो हाँ। मन्नै बेरा था, तू मान जाओगी। अगर बेटी किसकी है? मेरी ए तो है। सुथरा लाग्या ना? एक बात बताऊं, ब्याह मनदीप का करना है आपां नै, आपका कोन्या करना। अरे मैं न्यू कहूँ, वो तेरी बेरा होंगे कई जणी। इबे तो मैं भी देखण जोगा रह रहा हूँ। अच्छा, और थोड़ा शक्ल सूरत का तो सुथरा लागना चाहिए ना मैं। ओहो, तो आप उन पै लाइन मारोगे इब, हैं? और मैं? भाई नै ब्याहवां है, शर्मा ले बेशरम, के बोलण लाग रही है। तो आप पहले तो कही है तेरी बेबे आऊंगी। हाँ, तो मैं तो नहाया था, इसे मारे शीशे आगे हो गया खड़ा यार। तेरी सोच ना हमेशा ही पगला आली रहनी है। पगला आली की बात कोना, इन मुच्छां के मरोड़ी ना लाया करो, इतनी लंबी कोनी है, लखमी चंद आली मूछ ना ले रहे आप, छोटी छोटी मूछ है, ढंग तै रह लिया करो। और वो छोरे का ब्याह सिर पा लिया, के करो यार शीशे आगे खड़े हो के आप, बाहर जाके किमे काम धंधा देख लो। काम मन्नै सारी तैयारी कर रखी है, हलवाई तै कह दी, डीजे कर दिया है, अर मन्नै तो घोड़चड़ी खातर है ना, वो रथ करया जिसमें दो घोड़े जुड़या करें, अर साबती फिरनिया चक्कर कटवाऊंगा। मैं न्यू कहूँ, एक तो लाडला गुडला भाई, अर परमात्मा की दया तै सारी बात आ गई, म्हारा मौज रही है, कोई पीसे की कमी ना, कोई गाड़ी घोड़े की कमी ना, घर की जगह घर रहा। हैं? मन्नै न्यू बताओ, अपना मनदीप जब दूल्हा बनेगा, हाँ। सेहरा पहरेगा, वो किसा लगेगा? आदमी आए बरगा लगेगा। जनावरां बरगे तो आप लागे थे। बहुत भुंडे लाग रहे थे जब आप थप्पड़ मार दूंगा, फालतू। मन्ने तो बहुत हंसी आई थी आपने देख के। फालतू की बकवास। मैं तो सोचूं ये बैग ना ठा के धर दिया कर, बैठ मेरे स्यामी। मैंने सोची थी मेरे बाबू ने के देख्या यो ऊँट मेरे खातर। बाबू ने तो पाछे देख्या, पहले तो तन्ने ही देख लिया था मैं। बोला मत कर। हाँ, जब तै संजू जी, आप बहुत क्यूट लागो हो मन्ने। इतनी बकवास करने की जरूरत ना है आपने। मैंने कहूँ बाहर जाके काम संभाल लो, हाँ, और घर के मैं संभालूं हूँ। हेलो। हेलो। हाँ जी, कैसे हो? बढ़िया जी, आप बताओ। मैं भी बढ़िया। और घर पे सब ठीक है? जी, घर पे सब बढ़िया, अपनी बताओ। यहाँ पे भी सब बढ़िया है। खाना वाना हो गया? जी, वो जी एक बात पूछूं था। हाँ, पूछो। या शादी आप अपनी मर्जी ते करते होगे ने? हाँ, हाँ, मैं मेरी मर्जी ते करूँ हूँ। हाँ। क्यों होया, कुछ बात है? ना जी, बात कोनी, आजकल बेरा के है, घर के प्रेशर बना दे ने, तो उस दबाव में कर ले हैं शादी। ना, ना, इसी कोई बात ना है, मैं इस ब्याह ते बहुत घणी राजी हूँ। अच्छा जी, और के स्टडी करया करोगे? हाँ, हाँ, मेरा कॉलेज कंप्लीट हो गया बस इसी साल। अच्छा जी, मैं भी बिजली आले में लाग रहा हूँ। हाँ, बताया था बाबू ने, आपका बारे में तो बहुत घणी तारीफ करे थे। अब अच्छा। छोरा इतना बढ़िया है, नू है, नू है। और तो मिला पाछे बेरा पाटेगा जी। हाँ, हाँ, या बात भी है। जी। बाकी और बताओ, घर में सब ठीक है ना? हाँ जी, सब बढ़िया है जी। अपनी बताओ। चलो ठीक है। ठीक। मिलकर बहुत अच्छा लगा प्रीति जी। आप जितने फोन पर सुथरे बोले हो ना, उतने रील में भी। आप भी बहुत घणे अच्छे हो, मिलकर मन्ने भी बहुत अच्छा लाग्या। और पहली बार मिले हाँ, मन्ने लागता है कोनी पहली बार मिले हाँ, नू लागा बेरा नी कितने साल तै जाणा एक दूसरे ने। वैसे प्रीति जी, जिस तरह अपने घर आले खुश हैं, उस तरह आप ही खुश हाँ। भगवान करे आप ही सदा इन्नू खुश रहो। हाँ जी, या बात तो सही कहण लाग रहे हो। घर के तो बहुत घणे राजी हैं और घणे घणे सपने सजा रखे हैं। अक ब्याह में नू करांगे, नू करांगे। इतनी खुशी हो रही है उन पे तो, पूछो ही मत ना। वैसे जी, घूमण का प्लान बनावांगे किते। वो तो शादी के बाद बनावांगे ना, इबे थोड़ी, इबे तो अपने मेरा काम भी बतेरा हो रहा है। तो शॉपिंग करनी, यो सामान ल्याणा, इब यो रह गया, बुआ और तो बुलाणा, बतेरा काम है जी। तो जी, इबे प्लान बनावांगे, जब तक किते सक्सेस होगा प्लान है। कोई बात ना, वो धीरे धीरे कर लेंगे। और मैं तो नू कहूँ थी, अक मैं तो बहुत खुशनसीब हूँ जो मन्ने इतना बढ़िया परिवार मिला। कितनी इज्जत करो आप मेरी। जी, वो तो संजोगा की बात है, नू थोड़ी बेरा था रिश्ता आपके गेल्या होगा। बेटा, बात इसी सै, देख, आंदी आणी पां तो म्हारे भी लड़खड़ाए, अर बहुत सोची समझी अर बात भी करी, हाँ, के करां अर के नहीं करां। इब देखो जी, म्हारी छोरी की जिंदगी का सवाल सै, तो यो रिश्ता है ना, हाथ जोड़ के कहवां हाँ, अब हम नहीं कर सकते। अर यो जो सामान लिया था, वो पकड़ लो। कोई बात कोनी। देखो जी, आप बात इसी है, सबके मां हाँ हो गई थी, हमने भी पसंद था, थमने भी पसंद था, ब्याह की बात हो गई थी, सबके में हो गया था। पर इब यो जो हादसा होया है, तो इसी के तो हम अपनी छोरी ना दे सकते जी, पूरी जिंदगी का सवाल है इसकी का। तो मौसी, हादसे तो किसे की गेल्या भी हो जाया करे हैं, अर भी उसमें उस बेचारे की के गलती है जो आप यो रिश्ता तोड़ने लग रहे हैं? हम इसकी गलती थोड़ा ना बतावां, हम अपने छोरी का भी आगत देखां जी। नू थोड़ा ना हम इसे गेला अपनी छोरी ने ब्याह देंगे। गाम राम तो थूकेगा, थमने बेरा था, फिर भी इसे का छोरी दे दी थमने। हम कित तै मुंह दिखां जी, म्हारा घर कुणबा है, पूरी रिश्तेदारी है बड्डी, हैं? सारे आगे जबान खोलनी पड़ेगी, सारे आगे उनका सामना हमने करना पड़ेगा। बिल्कुल, वह नू कहेंगे, बता छोरियां की कमी थी, थारी छोरी में के कमी थी जो टुंडे के ब्याह दी? देखो जी, छोटा मुंह बड़ी बात। मेरे तै तो उम्र में भी तम घणे बड्डे हो, अर मन्ने तो इतना ज्ञान हा भी कोनी। बाकी एक बेटी के माँ बाप होने के नाते तमने जो अपनी बेटी के हित में फैसला लिया है, इस तै हमने कोई आपत्ति कोन्या। गलती तो ना म्हारी अर ना थारी। हादसा था, होणी ए थी या, अक यो बच गया। हमने तो इस समय सीळक है, अक हाथ हाथ गया है। कम से कम म्हारा म्हारे स्यामी तो बैठा है। अर सही तो कहण लाग रहे हो थम, इसे कै कौन अपनी बेटी दिया करे? सारी जिंदगी यो खाट में बैठेगा, अक आगे के होगा, के ना होए। भला कौन माँ बाप होगा इसा जो अपनी बेटी ने जानबूझ के कुएं में धक्का देगा? अड़े तो कुएं में धक्का देना है जी। कर दो खत्म रिश्ता, हम थारी बात तै सहमत सैं, है ना? जी, माँ बाप के संस्कार आड़े दिख्या करें, अर मन्ने बेरा था, आप म्हारी बात ने मोड़ो कोन्या। चल ना स्याणा इब। माँ। और स्याणी, मैं तो पहले ही कहूँ था, आदमी बहुत बढ़िया सै, बस यो तो नू ला लो कोई किस्मत का खेल हो गया ना। मैं इस घर में रिश्ता करके बहुत राजी था। सब राजी थे स्याणा। बाबू। हाँ बेटी। आज तै थारी बेटी ने कुछ भी ना मांगा थारे पे, लेकिन हाथ जोड़ के मैं थारे ते कुछ मांगू हूँ, अर नाडियो मत ना मन्ने। फिर बेटा, ये इसी इसी बात आड़े थोड़ा ना करया कर। घरां जाके जो तन्ने के मैं मांगना है, मांग लिए, दे देंगे तन्ने। तो बात तो उरे की है माँ। बेटी, जो बात करनी थी वो कर ली, के बताओगे, हम ही बात कर ली। ये रहे और हम ही रहे, और के रह गई? चल बेटी, चल लेंगे, चल। हाँ। मैं ब्याह करूंगी, सिर्फ मनदीप गेले करूंगी, और किसी गेल नहीं। के कहण लाग रही है छोरी? मैं सही कहण लाग रही हूँ बाबू। प्रीति। जब ये बिल्कुल ठीक था, जब तुम राजी थे, अक म्हारी छोरी ने इसके ब्याहवांगे, और इब इस गेल या दिक्कत आ गई, तो तुम रिश्ता तोड़न लाग रहे हो। प्रीति, फिर तेरे बारे में तो सोचा हम, हमने अपने बारे में थोड़ा ना सोचा है। हमने तो तेरी अगत देखी है, तू पढ़ी लिखी है, नौकरी पेशा करेगी। अरे तू इसकी गूंखोरी करेगी, तू नौकरी पर जाया करेगी। हाँ बेटी, अरे हम तो देख तेरा बुरा थोड़ी चाहवां सां, तड़के तू हमने उलाहना दे दे। अरे अक मैं तो बाबू इसे के ब्याह दी, कोई और कोन था के? बेटी, तेरे खातर करां हां, यो रिश्ता कोन, मैं और देख दूं, इसते ही बढ़िया। बाबू, मन्ने कोई भी ना चाहिए, अर तुम कहो तो मैं 2 मिनट इनते बात कर लूं। चल, 2 मिनट कर ले बात भाई, और तो के करां। कुछ ना घणा, देखो, 2 मिनट में के बेरा इनमें सद्बुद्धि आ जा, नाट जाए, यो छोरा ही नाट जाए। प्रीति, क्यों तू खुद की जिंदगी खराब करे है? मेरी तो हो ही गई, इब तेरा के फ्यूचर रह गया मेरे साथ? मेरा फ्यूचर आप गेले ही है, आगी समझ? मन्ने सिर्फ आप चाहिए, कोई और नहीं। मनदीप, एक बात बता तू मन्ने, आज यो हादसा तेरी गेल्या होया, खुदा ना करे यो हादसा प्रीति गेल्या हो जाता, ते तू इसने छोड़ देता इसके हाल पे? ना भाभी, इसा तो मैं कदे ना करता। तो बस तो। तो भाभी, इसके माँ बाप कहण लाग रहे हैं, तो ये माँ बाप तै ऊपर होके कुकर आ सके है? तो मन्ने मेरे माँ बाप तै कोई मतलब ना है, रहना मन्ने है, ना कि माँ बाबू ने। अर वा ए बात है, वो तो शुक्र है, बस हाथ हाथ में दिक्कत आई है, काल ने किमे और हो जाता तो। तो मैं के बताऊं प्रीति? इसी बात ना करे प्रीति, यो तेरे कर्मा का है और इसका कुछ ना हो सके था। अर थारे दोनों का ब्याह होवेगा, मैं बात करूंगी। हाँ जी, मन्ने आप गेले ही रहना है। अगर काल ने ब्याह के बाद यो सब होता, तो मैं क्या आपने छोड़ के चली जाती? सोचियो एक बार। यो सब तो कर्मा का रोला है प्रीति, किसने बेरा था मेरे गेल्या इसी हादसा हो जाएगा। देख लो जी, आपके हाथ में, आप के करोगे? मन्ने तो अपना फैसला बता दिया आप ते। ठीक सै, माँ बाबू बाहर बैठे हैं। चलो। आ जाओ। चलो बाहर। मन्ने जवाब तो दो। प्रीति, जो तू फैसला लेगी ना, सही लेगी। मैं तेरे गेल्या खड़्या हूँ। अर मैं थारी दोनों गेल्या खड़ी हूँ। चलो, चल प्रीति। चला बेटी, होगी बात। हाँ, और के, आ जा। क्यों लेट करो, पहले लेट हो रहे हैं। ना बाबू, मैं किते ना जाऊँ। क्यों? उरे रहूंगी और इनकी सेवा करूंगी। के कहण लग रही बेटी? सारी उम्र दुख पाओगी तू। बाबू, मैंने मेरा फैसला ले लिया है। अर इन तै बात कर ली मन्नै, हम दोनों राजी हाँ बस, और किसी का कुछ ना चाहिए हमने। चलो, जब इसने फैसला ले लिया, तन्ने बेरा हमने लाड प्यार ते पाली पोसी, इतनी बड़ी करी, इसके पायां खुद पे या खड़ी हो रही है, तो अपनी जिंदगी के फैसले भी या ले सके है। ये भी छोटी बालक, छोटी बच्ची ना रह रही। देखो जी, फिर भी हाथ जोड़ के हम तो एक बात कहेंगे, थारी बेटी है, न्यू मत मानियो कि म्हारे पर दया करके या और किसे दबाव ते तम अपनी बेटी नै आप ले जा सको अपनी बेटी ना, ना, ना बेटा। यो फैसला तो म्हारा सही कोना। हाँ। म्हारा फैसला तो हमने थारे ती दे दिया था। बिल्कुल। ठीक, तो यो हमारी छोरी का फैसला है। और हम इसका फैसला ठुकरा ना सकते। बिल्कुल, और जिसकी राजी इसमें सै। अर जड़ै म्हारी बेटी राजी, उड़ै हम राजी, क्यों स्याणी? देख, और हमने चाहिए भी के, कोई बात कोनी बेटी, तेरी या मर्जी है ना, तो हमने यो रिश्ता मंजूर सै, ठीक सै स्याणी? देख्या, इनके प्यार के आगे म्हारी जिद हार गई। हाँ। तो दोनों बालक एक दूसरे नै पसंद करण लाग गए थे रिश्ते के बाद। अर ठीक सै, तुम भी मान गए। बेटा, अर हम तो मान रहे थे। जो तारीख धर रखी है ना, हाँ। उसनै बरात लेकर। बस, अर यो सामान ले ही ना, उल्टा लेके यो जाओ। अपना ले चल लांगे, ठीक सै ना? अर खूब धूमधाम से ब्याह करांगे।